राम राम जी, आदाब, सत श्री अकाल सारयां नै। तो स्वागत है आपका अपणा एक और नया व्लॉग में। व्लॉग आए 2-3 दिन हो गए, 3 दिन हो गए होंगे शायद तक। हाँ, के करां, टाइम ही नहीं मिलदा, टाइम कोनी मिलदा, बेरा नहीं के हो रहा है। एक तो ये राम ने जमा अफरा तफरी मचा राखी, इस तो उए जी उतर रहा है। बस न्यू है, चलो ठीक नहीं, महा घाटे बाधे तो होंदे रहा करे, फिर भी सारा दिन उदास रहने का भी कोई मतलब नहीं होया करता। डुग्गी की डिमांड थी, बोली, "मम्मी, मैं हिसार जाऊँ, कुछ स्नैक्स वगैरह हो तो घर के बने होड़े।" तो उस बरगी तो बात ही नहीं होया करती। मैं, "चल कोई नहीं भाई, बना देंगे, किमे दिक्कत कोनी।" गेहूं का आटे, क्योंकि अगर पर डे आपां बिस्किट वगैरह रोज लेके ना खावां तो मैदा वगैरह है, वो तो अच्छा कोनी होंदा शरीर खातर। तो गेहूं का आटे के बिस्कुट बनाने शुरू कर दिए थे मैंने। गेहूं का आटा ले लिया था, सूजी ले ली थी, रवा भी बोलते हैं जिसने। और जो ये नारियल का बुरादा होया करे भाई, वो तो सारी चीज़ां में चार चांद लगा दिया करे। मिठाई में, मतलब मिठाई कोई भी चीज़ बनावां, खीर होगी, कोई और चीज़ होगी, तो बहुत बढ़िया लग्या करे। कई दिन हो गए थे उसने कहंदी नै, बस मैं भी इग्नोर मार रही थी, चल महा बनावां, क्योंकि सवेरे 6:50 आली में जा ले और फिर लेट हो जाए, 3 बजे हैं आवें इतने, इस करके नै ना तो सवेरे भूख लगदी, ना साथ में टिफिन ही लेके जांदी, बोले उड़े जगह कोनी बैठ के खाण खातर। तो शाम तक आवा बालक का सर में दर्द हो जाए। अर तो हिसार का फासला भी बहुत लंबा है, अच्छा लंबा जाना पड़े है, होगा 2 घंटे करीब का तो आराम तो होगा। और पता है, एक सारी जो सुविधाएं हैं वो आसपास में मिलदी कोनी, बच्चां ने बाहर निकलना पड़े है घर में, और इतनी इतनी गर्मी पड़न लग रही हुई। गर्मी का तो जमा तोड़ बैठ रहा है, कितनी बरसात हो लियो, कितना ही किमें हो लियो। इस करके चल मैं कोई नहीं भाई, हफ्ता 10 दिन में बनांदे रवांगे, काम चले जाओगा तेरा। एकदम तो बना के रखने का कोई फायदा भी नहीं होता। एक डूंगा सा भर लिया था मैंने आटे के बिस्कुट बना के ना। अरे ये बिस्कुट अगर आप घर में बनाओगे तो बहुत ज़्यादा टेस्टी बना, ओवन वगैरह की कोई ज़रूरत नहीं पड़ती इसमें, ना कोई मैदा होंदा, बस अपना सूजी और गेहूं का आटा और जो नारियल का बुरादा, बाकी एक्स्ट्रा वाई जेड जो भी आपने डालना हो और एक्स्ट्रा ड्राई फ्रूट वगैरह कुछ भी आप डाल सको, ऐसा कुछ नहीं है। बस ये नॉर्मल ही बनाए थे मैंने तो। चाय बना ली थी, चल मम्मी पहला शुरुआत तो आपां करां, 4 कप चाय की ले आई थी। टाइम हो रहा था शाम का, शाम का 5 एक बजे का टाइम होगा। मैं चल यार, न्यू नफे नुकसान तो न्यू चलदे रहा करे, छोड़, न्यू नहीं कहा करे है। जिंदगी उभरण के बहुत सारे मौके देवे है, लेकिन जीण का सिर्फ एक ही मौका देवे है। तो समझा के ना अपना मन ने, छोड़ महा यार, इस फसल में तो अगली फसल में, अगली में नहीं तो उसमें, न्यूए घाटे बाधे तो होंदे ही रहा करे, चलदे रहा करे। करी हमने चारों ती चाय एंजॉय करी। प्रधान जी तो खेत की तरफ ही जा रहा था, उसका कप तोड़े पकड़ाया थे। हम तीनों जने आड़ा आंगन में बैठ गए थे, डाल के ना कुर्सी। गर्मी इतनी हो रही थी, गर्मियां का खूब तोड़ बैठ रहा था। अर यो देख लो भाई, बरसात ने के हाल कर रख्या, सारा सौदा तोड़ फोड़ फनाफनी मचा राखी है। जो घिया की बेल वगैरह चढ़ा राखी थी, पॉली हाउस बना राख्या था यो। अर यो खेतां के हाल देख ले, इसमें दो दो तीन तीन पतिया बाड़ी थी, के कुछ बच रहा होगा। जो किसान है, जो जमींदार है, वो तो अंदाजा लगा सके है। पहला तो ताती लू चला दी, ऊँ आधे पेडे बळ के, कोई रह गया, कोई नहीं रहा। ईब यो इतना जल चढ़ा दिया, ईब जल चढ़ा दिया, गल्ला इस कहन ले, धूप किड़नी शुरू कर देगा। तो सारे पेडे वहाँ उड़े माटी के चिपचिपा के ना उड़े उसका मैं खत्म हो लेंगे। लोगां ने बादा पे इतने इतने किल्ले ले राखे हैं, उसका बादा भी देवें, बुआई भी, इतने महंगा भा के बीज है भाई, कुछ नहीं पल्ले रहंदा, जमा आणा खाली हो जाए है, ना काम चलदा, बस कुत्ता आला ओड हो रहा, छुटदा कोनी इसतै ज्यादा और कुछ नहीं। खेती में कोई बचत नहीं, बाकी ठेके ने लेगे तो मन्ने नहीं लगदा, सब तै बड़ी बेवकूफ़ी है अगर ठेके ने लेगे आपां जमीन बावां करां। इसतै तो अच्छा कोई और बिजनेस शुरू कर ले। हम तो ठेका ठाका तो लिया नहीं करते, बस के हो गया, एक आधा किल्ला की तो दूसरी बात है, कर करके करया करां। बाकी ठेका आल्यां के तो हाल देखा और उनका मुंह देखा नहीं, सच में एक जिसका घर में माणस मर जावे ने, उसका घर में जो हाल हुआ है, वो ही हाल उस पर ठेका पर जमीन लेने वाले यहाँ के हो रहे हैं भाई। देखा तो मुंह लागा, न्यू इतना नुकसान हो गया, इतना नुकसान हो गया। लोगों ने दो दो बार बाड़ी बो ली, तीसरी बार ही बाणी पड़ेगी, ना इनती खाली रह सकते। टाइम था ये सवेरे सवेरे का, पीण का पानी लेने जाना पड़ा है नलका पे, और पानी तो सारा घर आए जी है। तो गोला पे देख लो कितना पानी है रे, आप खेतां में कितना पानी होगा। रोड है यो, मेन रोड है, मतलब भी पीण का पानी तो ल्याणा पड़ा, क्योंकि अपनी प्याऊ में भी डाल के आना पड़ा और अपने घर खातर भी ल्याणा करना पड़ा। छोड़ यार, महा मार गोली टेंशन के, क्यों बेफालतू का गुण लगाया। वही चीज़ें हैं, कोई नहीं, होंदा ही रहा करें ये चीज़ें तो सारी, बस मन से सुख रखे जाओ परमात्मा, और के इलाज है। डुग्गी के सिलण लाई थी कपड़े, पैंट शर्ट तो मैंने सिल दी थी इसकी, ये सिलूं थी मैं इनर ब्लैक कलर का और एक वाइट कलर का इनर है। मतलब शर्ट आपां खोल भी सकां, शर्ट के बटन वगैरह भी खोल सकां। अंदर तो टी शर्ट टाइप में होवै नी, उस टाइप की इनर सिनर लाग रही थी। ब्लैक कलर, वाइट कलर का तो शायद सील दिया था, ब्लैक कलर का सिलूं थी। टाइम इनमें किमे लागदा कोनी, आधा घंटा में अपने जो इनर हैं वो बन के तैयार हो जाए। डूंगी बतावै थी, इतना गला पीछे का करना है, इतना आगा करना है, और चौकन डब्बा टाइप का ही गला रखना है। मतलब या के करया करे है, फोन में तो फोटो ले लिया करे कि मतलब मन्ने मम्मी इस टाइप की मेरी पैंट चाहिए, इस टाइप की मेरी शर्ट चाहिए, इस टाइप की मन्ने इनर चाहिए। मैं उसने वो करूँ, जो भी पसंद आ जाए, नहीं तेरा स्क्रीनशॉट ले लिया कर, स्क्रीनशॉट, क्योंकि देख्या होड़ा तो बताया जाए। वो अगर मन तै बताओगी अपना दिमाग, तो उसका दिमाग में किमें चलता होगा, मेरा दिमाग में किमें चलता होगा, तो के बेरा के बना के धर दूँ। इस करके नी वो कोई भी चीज़ के ना स्क्रीनशॉट ले ले और वो दिखा ले कि मन्ने इस टाइप की शर्ट बना दे, मेरी इस टाइप की मेरी इनर बना दे, तो बनाना में बहुत ईजी हो जाए। बाकी मैं बता दूँ, बहुत अच्छी मैं टेलर हूँ, हर चीज़ की स्टिचिंग मैं कर लूँ, बहुत आराम तै कर लूँ, क्योंकि सूट मैं सिलना जो सोच ले, मैंने 12-13 साल की ना आ गई थी, सीख गई थी मैं सूट सिलना। काफ़ी शौक था मन्ने सूट का, सूटां की सिलाई करने का। बाद में तो मेरा जो सर्वाइकल की दिक्कत होगी गर्दन में, इस करके मैं ज़्यादा सिलदी कोनी, घर घर की सिल लिया करूँ। बस कोई अर्जेंट कोई कस्टमर इसा हो जाए कि सिल के देना पड़ेगा, उसके बाकी अदर बाहर के कोई सूट कोनी लेंदी। बीच में मैंने बहुत सूट सीमे, बहुत सूट सीमे, जमा बैठ बैठ के नै सारी नाड़ की इसी तिसी कर ली, कमर की वा न्यारी इसी तिसी कर ली। इस तरह से मैं और काम कर लेंगे एक्स्ट्रा भी, सिलाई का काम तो सब तै कोडी काम है। सवेरे सवेरे चाय की चुस्की लेने लग थे, प्रधान जी को पता देख्या खेत का हाल है, मैं के करां, देख लिया खेत का हाल, देखी जाएगी। मखा खेत का तो न्यूए चलता रहा करे, बोले जो काम करण लागी उसमें घाटा बाधा न्यू होता रहा करे। कोई भी दुख दर्द सहन की लुगाई में शक्ति ज़्यादा हो आदमी की बजाय। आदमी तो बेचारे उदास बहुत हो गया, लुगाई तो न्यू कहा करे, रो के ना अपना मन हल्का कर ले, लेकिन आदमी तो भी कई कई तो कहने की भी आदत कोनी। इस करके मैं कुछ नहीं होंदा, चल मैं कणक बतेरी दे दी थी राम ने, इब आगे माँ बाड़िया के तसल्ली है मखा सुथरी भी हो जावां। इस राम का किमें नहीं बेरा, कड़ै को देण लाग जाए, कड़ै को काढण लाग जाए। के गम है मेरा, के लेके आए थे, के लेके जाना, बस न्यू परमात्मा काम चलाए रखो। खाण नै दाणे हो जाएंगे यार, इस तै ज़्यादा और के है, के भड़क टेंशन लें, बीमार और हो जाएंगे, बेफालतू के डॉक्टर के दे के आने पड़ेंगे, उस तै तो ठीक है मखा कटण दे रहन दे। लेके सब्जी सुब्जी की कर ली थी तैयारी, मखा दोपहर का खाना की तैयारी कर लिया, क्योंकि सवेरे सवेरे तोड़ लिया करां, नहीं तो फिर आणिए जाणिए तोड़ के ले जाया करां, जो अपनी में जरूरत की चीज़ें हम तोड़ के ले जाया करां। ये कोशिश कर दी, लड़की चाहती थी, कईयां की पूछा कि मतलब ये फोटो है, किसी की प्रॉब्लम थी। तो ये जो जाते थे, जो फरवरी में शादी थी, उसकी पिक्चर जो अपने थापा लगाया था, थापा लगाने की रस्म तो अपने बेरा हरियाणा में सबसे ज़्यादा होया करे, जो जुहारी की होया करे, वह रस्म तो एल्बम बह गई थी, इस करके मैंने अपनी फोटो कुछ उठा ली थी उसमें डालने खातर। शाम का टाइम हो लिया था, चुटकी ने घुमाण फिराण खातर ले जावां, चुटकी बड़ी होगी, इब न्यू कहेगी बस मन्ने हांडा के ल्याओ। सारा दिन ले हो ताम मन्ने खूंटे के जोड़ दो, ले और खूंटे के जोड़ दो। मैं इसका भी तो जी करे, अभी तो बेचारी टाबर ही है, इतनी बड़ी थोड़ी हो रही है। मैं चल इसने हांडा ल्यावां बेचारी ने थोड़ी स्याण खातर। चुटकी ने हांडा हांडू के ले गए ना डुगू, बोल्या, डुगू के बोल्या अमावस थी, मम्मी के बनावे, के के बनाओगी? मखा भाई जो कहोगे वह बना दूंगी। डुगू कह गई थी कि मम्मी आलू और छोलियां की सब्जी बना लिए। छोले यानी काले चने, काले चने तो थोड़े थे, इस करके ना फिर मैंने जो आलू थे ना एक्स्ट्रा वह डाल लिए थे। बोल्या उनकी सब्जी बना दी और खीर बना दी, दूध तो अपना बरतन है। चलो मखा कोई नहीं। ये जो एक और पेस्ट तैयार करके, तो दो तो प्याज टमाटर के एक और पेस्ट तैयार कर रखा, जो अपने जो चने उबाले थे ना उनका पेस्ट तैयार करके, इस ग्रेवी बहुत ज़्यादा बढ़िया बना है। आधी कड़छी का मतलब फोड़ फाड़ के ना इसकी ग्रेवी तैयार कर ली थी। बाद में जिस तरह आप प्याज और टमाटर डाला ना, उस टाइप अगर डाल लेना है तो अपना तरी वाली सब्जी बना लो, आप सूखी भी बना लो, बहुत ज़्यादा उभर के तो टेस्ट आवा है और ग्रेवी बहुत ज़्यादा अच्छी बनाई, इस करके ना बनाने लगी थी। टाइम हो रहा था यो 12:30, 1 का टाइम हो रहा था। 12 बजे तो लाइट आई थी, 12 बजे के बाद में खाना बनाया करा, मतलब 2 बज जाया करा हमने आराम तै रोटी पानी खावां, बर्तन बुर्तन धोवां। 2 बजे के बाद में फिर रेस्ट मारया करा हम सवेरे के उठे उठे। उससे पहला तो बस कदे वो कर लिया, कदे वो कर लिया, उसे में टाइम पूरा अपना चलिया जावा है। सोचूं तो न्यू थी मैं खीर भी साथ साथ में बना ली, पर डुगू बोल्या, मम्मी भूख ज़्यादा लग रही है, तो एक काम कर, अपना सब्जी बना ली और बस रोटी बना ली, शाम के टाइम आपां खीर बना लेंगे। बोल्या, ये तो भूख लग रही है, कोई कंट्रोल नहीं होती। मैं सबसे पहला तो भाई तू खा ले, उसके बाद में दिया तेरे पापा ने। वो तो भूखा ही सो गया था, वो तो बागड़ा कहा ही नहीं करता, मन्ने ये रोटी ल्या दी, रीप करते, बस ठीक है, दे दां जो अपने राजी होके खा ले। मैं हाँ, इतना तो खा ले भी, टाइम जाके बैठ के तेरे पापा ने और दिया। यह तैयारी कर ली थी मैंने शाम की खीर की। भिगो के छोड़ दिए थे चावल, पहला ही चावल भिगोए होड़े तो आपने बेरा है कितनी जल्दी खीर बन जाया करे। आज बनानी थी जो कढ़ाई की खीर है, वैसे तो नॉर्मल खीर तो खाया करते, लेकिन बच्चां की फरमाइश थी, मम्मी कुछ अलग बना दे यार, वा खीर खा खा के ना जमा बोर हो लिए। जुणसी पहला बनाया करदे अपने डेगची में ला ले, जो टोपियां में लगा ले, गेड़े चौल, गेड़े दूध ले, बस मार दे कड़छी अर बन गई खीर। मम्मी यार रोटी राटी ना बनाइए, अपने तो वो अलग तरीके की कुछ खीर बना, बोली दूध तो यूज करना। मखा चलो कोई नहीं। ड्राई फ्रूट वगैरह मैंने पहला ही घी में भूंज लिए थे। जो ड्राई फ्रूट है ना, कदे भी अगर आप आलूआं में डालो, खीर में डालो, इनने लाइट फ्राई करके ही डालियो, विदाउट फ्राई करे कदे भी ना डालियो, उनका वो टेस्ट आवे कोन जो टेस्ट आपां ने चाहिए। पहला घी में थोड़े बहुत भूंज ल्यो, थोड़े थोड़े फ्राई हो जाए, उसका बाद में कोई भी अपना खीर में डालोगे, आलूआं में डालोगे, तो उसका टेस्ट देखियो कितना बढ़िया लागे। मखा चल कोई नहीं, आपां चूल्हा पे बैठ के ना आराम ते बना ल्यांगे। भीतर तो न्यू भी गर्मी हो रही थी, टाइम हो रहा था 6 एक बजे का। धार धूर काढ़ के ना भैंस बांध दी थी बाहर। अब मखा रोटी तो बना ल्यांगे लेट, ले पहला थारी मखा जो या खीर है ना या बना दी। और जो या कढ़ाई की खीर है, जो पहला चावल भिगो कर धर दिए नी, 10 तै 15 मिनट में बिल्कुल बन के ना रबड़ी की तरियां खीर बना है। इसका टेस्ट भी आप अगर ट्राई ज़रूर करियो इस तरीके की खीर बना के ना। 10 ही मिनट लागे, 10 की बजाय बस 15 मिनट लागे होगी, इसतै ज़्यादा टाइम कोन लाग्या खीर बनदे होनी। 5 मिनट में देख लो आप, चावल इस तरीके तै पक्के थे जमा। बस इनका भी तो जी मिलण आला रह रहा था। 5 मिनट और पका के ना बढ़िया तरियां कड़छी न्यू मार दी, जिस तरह मैशर नहीं मारया करां, मैशर मेरे पास में था कोनी, इस करके ना कड़छी अच्छा तरीके तै मार दी थी। ड्राई फ्रूट वगैरह था जो डाल दी थी, इलायची पाउडर डाला था इसमें मैंने। इलायची पाउडर का खुशबू बहुत ज़्यादा बढ़िया रहा है। किसी ने नहीं अच्छी लगती, कई कई नहीं अच्छी, जैसे डुग्गू है, डुग्गू ने किशमिश बिल्कुल अच्छे कोन लगते। कोई भी चीज़ में किशमिश नहीं खाओगा, वा चीज़ खावे कोनी, एक टमाटर नहीं खाओगा बिल्कुल भी। तो काढ़ने पड़े हैं, काढ़े पाछे भी इतने पसंद कोनी आंदे छोरे का, बस ठीक है, एक खा ले है, बाकी वा बात कोनी। खीर खार बना ली थी, उसका बाद में दूध बच रहा था, मखा और के बनाऊँ भाई थारे खातर, बोले और म्हारे खातर बना दे उस दिन आली बरगी आइसक्रीम, जिस दिन पहला बनाई थी वो आइसक्रीम बहुत ज़्यादा टेस्टी लागी। या देख लो इस तरीके तै खीर बनाई होड़ी एकदम रबड़ी की तरियां, जिस तरह हलवाई की खीर होया करे ना, सेम उसे तरीके की खीर बन गई। कई लोग इसमें केसर वगैरह भी डाल ले हैं, लेकिन अगर इसमें शक्कर डाल के ना खावांगे ना आपां, जो गुड़ वाली शक्कर हो है, फिर तो इसका टेस्ट न्यू नहीं कहा करे है भाई, हाँ कोई अमृत होया करे है वो ही। मतलब एक तो नॉर्मल सिंपल तरीका तै बनावा, एक कुछ अलग तरीका तै बनावा, उसका टेस्ट तो देखो अलग आना है, इसमें कोई शक नहीं। किशमिश मैंने पानी में भिगो के छोड़ दी थी, पानी में भिगोड़ी किशमिश बढ़िया तरीका तै फूल जे, उनका टेस्ट भी अलग ही रहो है। जमा न्यू जाड़ के नीचे आओगा तो अलग ही बेरा पड़ेगा भाई, हाँ किशमिश यानी दाख अपनी जाड़ के नीचे है। तो किशमिश कदे भी यूज करो तो उसने पानी में भिगो के थोड़ी देर तक, उसके बाद में ही अपना खीर हो या हलवा हो या कोई भी मिठाई हो, उसमें डालियो आप। विदाउट भिगोए किशमिश ने कदे भी ना डालियो, वो टेस्ट आवे कोनी। और दुगने बन जावा हूँ भी। 2 चम्मच इसे के दूध की मलाई काढ़ ली थी मैंने, वा डाल ली थी। अरे या देखी खीर देख के आप अंदाजा लगा सको, मुंह में पानी मेरे तो एडिटिंग करदे होने भी आ रहा है। बाकी काल तो जद की जद चट बना के दे सारे की सारे। बाकी आपकी जानकारी खातर बता दूँ, इतनी खीर तो मैं अर प्रधान जी एकले खा जा। बने बड़ी कुछ ड्राई फ्रूट मैंने रख लिए थे ऊपर तै डालण खातर, मतलब कितने बढ़िया लागे। इसमें आप कितने भी ड्राई फ्रूट ऐड कर सको, पिस्ता वगैरह, कितने काजू बादाम ऐड कर सको, वो अपना घर का ब्योंत लगा लो या जिस पे कितना खाया जावा वो तरीका तै लगा लो। बाकी हम तो इतना ही के करया करां वैसे, इसतै ज़्यादा नहीं, क्योंकि इसतै घणा तो फिर हजम भी कोनी होवे। ठीक के टेम का होना चाहिए खाना पीना तो वैसे ले। बस न्यू कहा करे कोई, एक कहावत अपने गामां में, चालिए बुहार खाइए त्योहार। बस अमावस वगैरह आवे, जिस दिन दूध वगैरह बरतना हो, उस दिन अपनी नई डिश बना के खा ल्यां। बाकी न्यू तो है कोनी भाई, भैंस राखां तो रोज ही अलग अलग डिश बना ल्यांगे। उसके बाद में मैंने आधा क जग की बना दी थी आइसक्रीम, क्योंकि सवेरे सवेरे बच्चां ने आइसक्रीम बहुत ज़्यादा टेस्टी लागे है। बड्यां दी भी लागे, बच्चां ने के लागे है। किसे लागा आपने अपने व्लॉग, लाइक शेयर कमेंट करना तो आपका बने है, क्योंकि आपके कमेंटां तै हम कितने मोटिवेट होवां, इसका आप अंदाज़ा भी नहीं लगा सकते। चैनल पर नए हो तो चैनल सब्सक्राइब ज़रूर कर लियो। Thank you.